लग्गेआ? तुसें पैह्ली बारी दिक्खेआ होना कि इक बंदा आखा दा, "में सौह्रे निं जाना।" हां, बिल्कुल, क्योंकि मी समझ आ दी ही हालत जेह्ड़ी ऐ ही बंदे दी। सो बड़ी बड़ी मुबारक ऐ पूरी टीम गी, और बाकी बड़ा अच्छा गाना बने दा, और डोगरी दा जेह्ड़ा इक फ्लेवर ऐ, मेलोडी ऐ जेह्ड़ी, ओह् बरकरार रखदे होई नरेश एनबीजी जी ने बड़ा अच्छा गाए दा, और साढ़े कॉमेडियन कम एक्टर, एह् दोनों मतलब मल्टी टैलेंटेड आर्टिस्ट न। सो पूरी टीम गी मुबारकां, ते तुसें सारे इस गाने गी मते कोला मता शेयर करना और सपोर्ट जरूर करना। Thank U so much Sonali जी। ते हून साढ़े कन्नै जेह्ड़े इस गाने दे कर्ता धर्ता न, क्योंकि जेबा ढिल्ला इ'नें गै कीते दा, ते गाना बी इ'नें गाए दा, ते खीसा बी इ'नें गै लाए दा, ठीक ऐ। ते नरेश जी, तुस केह् आखगे? हून तुसें ते गाना, अपने कम्मै च ते कोई बुरा आखी निं सकदा, मगर तुसें जेह्ड़े लोकें दा रिव्यू जेह्ड़े दिक्खे ना, ओह्दे स्हाब कन्नै केह् रिस्पांस तुसें आवा करदा, और कुत्थै गाना तुसें अपलोड कीता? असें सनाया असें बी हैनी तुसें। सर, गाना अपलोड होए दा अपना फोक स्टूडियो। अपना फोक स्टूडियो यूट्यूब चैनल। हां जी। ते गाने पर बड़ी मेहनत कीती दी, इ'नें बी पता किन्नी गर्मी ही उत्थै, बिल्कुल, जिसलै अस शूट करा दे हे। ते एह्दे कन्नै गाना जेह्ड़ा, ओह् असें कोशिश कीती दी इक लैवल बरकरार रक्खने दी, क्योंकि लैवल केह्ड़ा कि हमेशा इक्को सानूं लामा आंदा हा। लामा केह् आंदा हा कि यार, डोगरी गाने पर नच्चन निं होंदा ऐ। नच्चन निं होंदा। हैं? असें ओह्कड़ा फ्लेवर इक बनाया कि लोक हून नच्चन। बिल्कुल, ब्याह च इ'यां बी थोह्ड़ा थोह्ड़ा सरूर बने दा होंदा, ते ओह् जेह्ड़ा सरूर तुसें व्यर्थ निं जान देना, ओह् सरूर तुसें उस गाने पर जेह्ड़ा ऐ नच्ची सकदे ओ। तुस गाना सुनो। हां, पूरा फ्लेवर असें पूरा भांगड़े आह्ला स्टाइल रक्खे दा, ठीक ऐ ना? ते जोल्लै तुसें लग्गेआ कि तुस मतलब उस काबल बनी गे ओ नच्चने दा, मतलब ब्याह बिच है ना, ओह् टाइम I जंदा, इक आई जंदा। बिल्कुल आई जंदा। ओह्दे बाद तुस नच्ची सकदे ओ बड़े अराम कन्नै। ते बाकी मेरे भ्राऽ दी हैट्स ऑफ, उ'नें इस गाने दे चार चन्न लाए। और मम्मी होने दी, मम्मी हुंदा बी बड़ा बड्डा रोल। माता, सब मेरे मैंह्दी गुरु आं। आहो, एह् बी सनांदे रौह्ने बिच बिच। सनाया निं, जिन्नी बी एक्टिंग कीती दी ना, एह् मैं प्रैक्टिस कराई दी सारी। अच्छा, एह् तुसें प्रैक्टिस कराई दी? इक minute. All credit goes to me. अच्छा। अच्छा, हून दोबारा सनाओ, केह् आखा दे? मैं कह रही हूँ कि जिन्ना भी उन्होंने किरदार अपना निभाया ना, हां, ये सारी मैं ही तो ये सिखाया। मगर अच्छा, मिगी गल्ल सनाओ, ओह् जेह्ड़ा बिच, अच्छा, मिगी गल्ल सनाओ, ओह् जेह्ड़ा बिच में क्वार्टर ला, ओह् बी तुसें सखाया मिगी? नेईं, आखना में बी, ओह् बी में सखाया, कि'यां लाना ऐ। अस समाज सेवा करने आं, अस। चलो फ्ही, इस गाने दे स्टार कास्ट जेह्ड़े न, ओह् मेरे कन्नै कन्नै होर बी हैन, मेरी 3.5 मिंट दी लाड़ी। ते उं'दे कन्नै बी मलाने आं अस तुसेंगी, प्रिया शर्मा होर। हाय, हाय। प्रिया जी, कनेहा तुसेंगी लग्गेआ 3.5 मिंट दी लाड़ी बनियै? बहुत अच्छा लगा, बहुत बहुत अच्छा लगा। सबको यही है रिक्वेस्ट कि प्लीज शेयर करो, जितना हो सके उतना शेयर करना, और पुंछ रजौरी से फुल सपोर्ट चाहिए इस बार। बिल्कुल, एह् पुंछ रजौरी इं'दे ससुराल न, ते ससुराल ही है ना? पुंछ की बेटी और रजौरी। अच्छा, पुंछ दा रजौरी जेह्ड़ा ट्रांसपोर्ट चलदा ऐ। ते साढ़े कन्नै साढ़ी माता होर मंजूर ऐ, मौजूद न। केईं बारी होई जंदा, पकौड़े पकौड़े खाई जन्ने, गलत मुलत जियां गल्लां निकलदियां साढ़े मूंहा चा। पकौड़ा ते लस्सी ऐ, पकौड़ा ते लस्सी ऐ। ते मम्मी, कनेहा लग्गेआ गाना फिर? बड़ा शैल लग्गेआ गाना। गाना मिगी लग्गा नुक्क मारने दा बड़ा मजा आया होना में गाने बिच। ओह् हून भुल्ली गेदी नुक्क, हून नच्चने दा सॉन्ग हा। हां, ते अज्ज मम्मी ने नच्चेआ बी ऐ, ठीक ऐ ना? ते मेरे ब्याह च मम्मी इ'यै गाना बज्जना चाहिदा, "सौह्रे नेईं जाना", लाड़ी भाएं स्टेजै पर उठी जा। उ'नें आखेआ, "एह्दे लच्छन गै निं शैल ऐ।" हैं? ते बिल्कुल, बिल्कुल आया में। ते साढ़े कन्नै इक होर साढ़ी भैन मौजूद ऐ, इं'दा बी इक गाना ऐ, कन्नै मशहूरी अपनी बी करी देओ। हाँ, मेरी बेटी आई है, गाना नहीं आया है। चली शंभू की बरात, सबने लाइक करना है। एनबी सर का ही म्यूजिक है। क्या म्यूजिक बनाते हैं, इतना म्यूजिक बिंदास बनाते हैं, मैं आपको बता नहीं सकती हूँ कि लोग इन्ना शेयर करदे, इन्ना कमेंट करदे, केह् करां, कोई गल्ल इत्थै इद्धर दी इद्धर चली जाग ते भाई मीडिया चला दी ऐ, कोई मजाक थोड़ी ऐ। ते चित्तर इक गै दस्से दा, मगर पेदे 15 न। सलैक्ट इक होए दा, सलैक्ट इक होए दा ना, सलैक्ट 15 बाद इक सलैक्ट होए दा। निशाने सारे लग्गे हे। सारे लग्गे न, सलैक्ट ते इक कीता नी। केह् हाल ऐ तेरे पिछवाड़े दा? ठीक ऐ? ठीक ओ तुस? हां, ठीक ऐ, ठंडियां ठंडियां टकोरां दित्तियां में। ते होर बी साढ़े कन्नै जेह्ड़े साढ़े कलाकार इत्थै मौजूद न, जि'नें असेंगी बड़ा ज्यादा सपोर्ट कीता। ते साढ़े भ्राऽ होर, तुस बी किश वीडियो दा रिव्यू देना चाहगे? मैं वीडियो काफ़ी अच्छी लग्गी ऐ, काफ़ी एंटरटेनिंग ही, बड़ा कॉमिक ह्यूमर बड़ा ज़्यादा ओह्दे च, और कुलदीप हंस हुंदा जेह्ड़ा रोल ऐ, ओह् बड़ा ज़्यादा अच्छा लग्गेआ मिगी दिक्खने गी। मैं बड़ी ज़्यादा शुभकामना उ'नेंगी दिन्ना, उं'दी वीडियो जेह्ड़ी ऐ बड़ी ज़्यादा अच्छी होऐ, बड़े ज़्यादा लोक उसी दिक्खन, व्यूज़ जेह्ड़े ओह्दे बड़े ज़्यादा होन। Thank U. Okay जी, ते फिलहाल में तुं'दे कन्नै मलाटी कराना। साढ़े कन्नै साढ़ी भैन वर्षा जम्वाल होर। वर्षा जी, कनेहा लग्गेआ तुसेंगी गाना? मतलब तुसें तुसें कनेहा लग्गेआ, मिगी सनाओ। मिगी ते बड़ा शैल लग्गेआ। दिक्खो, एह्दे च 3 मिंट दी लाड़ी मिगी थ्होई दी ऐ ते सौह्रे आह्ली फील आवा दी। ठीक ऐ, चलो, में होर पता निं कोल्लै ब्याह् होना, मगर एह् ऐ कि फील पूरा लैते दा असें। हां। नमस्कार, जय डुग्गर, जय मां डोगरी। अ'ऊं जम्मू दी कुड़ी वर्षा जम्वाल ते डुग्गर दे बेटे कुलदीप हंस जी दा गीत आया ऐ सौह्रे नेईं जाना। ते समझी लैओ, इ'न्नै एह्दा मतलब ब्याह् निं करना। जरूर नेईं करना ना? नेईं करना, केह् गल्ल ऐ? गीत च आपूं आखदा कि सौह्रे नेईं जाना। सौह्रे कोला बंदा निं जंदा, ब्याह् करियै गै जंदा निं। सौह्रे इ'यां बनी जंदे न। अच्छा, ते सारे जने गीतै गी प्यार दो। इन्ना अच्छा एक्टिंग कीती दी ऐ ना, इन्ना अच्छा कमाल दा गीत ऐ, सुनी बैठे दे अस। अज्ज प्रैस क्लब च रिलीज होआ। अपना प्यार आशीर्वाद इ'नें गी देओ, गाने गी खूब सारा शेयर करो ते कन्नै कन्नै मिगी बी सपोर्ट करो। एह् ते कन्नै पैह्ले कोला कठोर होई पैह्ले कोला। आंटी, अग्गों ओह् बनाई लैओ, पेड़ा गै बनाई लैओ। में सारा, सारा। हां। एह् शुगर फ्री ऐ। डाक्टर साहब ने कटाई लैनी। एह् शुगर फ्री ऐ।